प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदरता बड़ा खतरा हे दादा, हे नी? जे फंस गे त मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कतका जुआन काम मुड़ी में सवार होही तेकर कोनो ठिकाना हे गा? हव, ओकर बर उमर के लिहाज नहीं हे। ता, एदे जवान हे त बिगड़ही, एदे डोकरी त बिगड़ही, अइसन बात नहीं। कतका जुआन काम सवार होही, हाँ, ठिकाना नहीं हे, कलजुग हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलजुग तारा ना उपार। ए बात हे, गंगा के साथ में शांतनु के विवाह होगे, सुंदर गंगा के समय बितात हे, गर्भवती होगे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा शांतनु के मन आनंद हे, गर्भवती होगे नहीं, त पुत्र पहिली आइस गा, अउ पुत्र आइस हे तब राजा ल खबर दिन, महाराज पुत्र आय। एती खबर देथे अउ लइका ल धर के गंगा रेंगे ल लग गे गा। हाँ, ओला टोकबे मत कहे रहा। शांतनु पाछू पाछू जात हे, एला रुक जा कहूँ टोकहूँ, मतलब ए मोर कर नी रहा। अउ लइका ल धर के कहाँ जात हे? उही नदिया म गिस अउ होते साठ लइका ला गंगा ह बोर दिस पानी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पानी में बोरही ते लइका बाँचही गा, परम धाम चल दिस। आगे शांतनु के आंख से आंसू बरसे लगे, हे भगवान, ये कइसे महतारी हे, अपने लइका ल होते साठ वहाँ गंगा में बोर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, शांतनु ल टोकहूँ चल दिस। सुंदरता में आसक्त हे ना ये। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोले नहीं सकत हे गंगा ल के मोर लइका ला, ते काबर बोर दे, प्राण घाट उतार दे, हे नी? ओला मार दे कहिके नहीं बोलिस। फेर दूसरा गर्भ आइस, फेर वहू लइका ल धरिस त वहू ल बोर दिस गा। अइसने करते करते सात झन लइका ल मारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होते साठ लइका ल होय अउ लइका ल धरे अउ गंगा में लेके बोर दे, पानी बोरही त बाँचही, वो लइका परम धाम चल दे। सात झन लइका ला बोर के मार दिस गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। आठवां नंबर में अउ लइका आइस, ओला धर के जात रहिस त शांतनु कथे, इसने में मोर वंश ला नाश कर दिस। कइसे करंव? कइसे? टाप ले हाथ ला पकड़िस गंगा के, गंगा, ये लइका ल झन मार। कहे लगे, प्रभु, मैं तोला कहे रहेंव, जे दिन मोला टोक देबे, ते दिन तोर अउ मोर तलाक हो जाही, मैं नी रहंव, हे नी? हाँ, ये पुत्र तोरे, अब एला मैं जीवन दान दूहूं, आज ले मैं अब देवलोक जात हंव कहिके, उही लइका ल धर के चले लगे। अष्ट वसु एमन, सात झन मन, हाँ, बीत गे, एक झन बाँचिस, ओकरे नाम देवव्रत होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवलोक में ओला पढ़ात लिखात हे, हाँ, गंगा, देवव्रत नाम पड़ गे, आठे पाठे लइका बाढ़त हे, 12 बरस के होइस ना, त गंगा ह शांतनु ल सौंपे बर लानिस मृत्यु लोक में। हाँ, अउ लान के दे दिस गा, ये तोर पुत्र हे, अब एकर पालन पोषण ते कर भाई, 12 बरस के होगे। तब जइसे राजकुमार आगे कहिके सुनिन गांव के मन, तब ओकरे उमर के लइका मन सब खेलत रहा। भाई, हमर मृत्यु लोक, अब मृत्यु लोक में पहिली का खेल निकले रहिस, वो फुरफुंदी धरई। हऊ मन धरे हन उसने भाई, अइसे उड़ाय फुरफुंदी, नी जाना वो, जाना तो हो, तहू मन तो धरे हो। कइसे? आपके लइका मन नी जाने उसने। पहिली कहाँ टीवी में बीजी, वो फुरफुंदी ल अइसे धरन, अइसे करे ले। अउ धरित डारे भाई, हव, हमर डहर खेल निकले रहिस उसने, अइसे फुरफुंदी ल धरन, ओकर टीप ल टोर देन, अउ काड़ी ल कोचन, अउ आमा पान ल लगा देन। अउ फुरफुंदी उड़ाय तहन वहू उड़ाय। कइसे? बड़े फुरफुंदी का रोट असन। हव, उही खेल निकले रहा। उसने हऊ मन करन, एक ठन अउ निकले रहिस खेल। एक कई ठन फुरफुंदी ल पकड़न, अउ ओकर मुड़ी ल पुजवन देन। अउ गड्ढा खोन के पाटन, एक कई दिन में पइसा बनही, तोर ददा ल पइसा बनही। कइसे? अउ एक कई दिन मोला खोधर के देखन ते मुड़ी के पता न पइसा के पता। उसने करे हन हमन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कई ठन फुरफुंदी ल पकड़न, हम पुजवन देन, अउ ओकर मुड़ी ल गड्ढा म पाटन, अउ पइसा बनही कही, पइसा वइसा नी बने ददा। उ खेल निकले रहिसे, त वहू ल किहिन, ए देवव्रत, कथे काय, एला धर ना फुरफुंदी ला। कइसे? एमे कोचकबे, अउ फलफिली लगाबे, वो का जाने बिचारा, वो नंगत कोचक दिस गा। हाथ दिहा कात ले, छाती कात ले, नंगत कोचक दिस, वो फड़फड़ा गे, प्राण निकल गे, वो फुरफुंदी सराप दे दिस, अरे, एक कनी कोचक दे, छाती कात ले कोचक दे, मैं मरत हों त मरत हों, जा मेरा सराप हे, तोरो शरीर छेदा बेदा हो जाही, मैं त मर जात हों, लेकिन ते नी मरस, वो दर्द ल भोगबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ देवव्रत ला उही सराप हे। हाँ। नानमुन सराप हे, फुरफुंदी ल कोचकी तेमे मन, हे नी? ओला छेदा बेदा हो, सराप मिल गे ते। अब आज तो वह कठिन काटत हे आदमी। चकाचक जेला पात तेला नानमुन सराप मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हे पाप ला, हाँ। करव झन। पाप करबे तब ओकर भरपाई करना पड़ही का? बड़े बड़े देवता मन ला करना पड़ गे, संत मन ला करना पड़ गे, त हमन थोरे बाँचबो भाई। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवव्रत नाव पड़ गे। समय बीते लग गे, अउ गंगा देवलोक चल दिस नहीं, त शांतनु के मन, हाँ, उदास हो गे, पत्नी छोड़ दे। अब पत्नी छोड़े हे त रोज उही गंगा के टाप में जाय, अउ याद करत रहय गंगा के। एक दिन भ्रमण करते करते यमुना जी के तीर में पहुंचे लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उहां डोंगा चलात हे कोन ह? सत्यवती। ओ, हे नी, मछुआरा के ओकर बेटी। हाँ, वो ह डोंगा चलात रहय। ओला देखिस हे अउ, हाँ, ये मुग्ध होइस शांतनु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना के तीर में गोकुल मैया की जय। समय बीतत हे, एक दिन ओ कन्या ल देख डारिस त मन आनंद हो गे। हाँ, रोज उही डहर समय बिताय लग गे, राजकाज में मन नहीं हे काका, हे नी, शांतनु राजा के। ये रोज उठे अउ उही तरफ जाय, जे दिन नहीं जाय, हाँ, देखे नहीं ते दिन मन विचलित रहय ओकर। राजकाज समय बीते लग गे, मन विचलित हो गे। हाँ, एक दिन उही डोंगा घाट में, हाँ, एमन सगा हे का? हाँ, कइसे करबे, गाड़ी मोटर में आय रथे गा, हे नी? चलो चलो कही तहां रेंगे के शुरू तो हे। हाँ, का ना? मुरलीधर नायक में मन लगे नहीं। अब एक भाई, ये कन्या के तो रोज डोंगा चलाना काम हे। एक दिन डोंगा चलात रहय तिहां महात्मा पहुंच गे, ओकर नाम रहय पराशर ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पराशर ऋषि कहे लग गे, हाँ, कन्या ला कि मोला नदी के ओ पार, हाँ, पहुंचा दो। जइसे पराशर बइठिस हे, डोंगा चलाय लग गे गा। हाँ, पराशर ऋषि ओला देखिस हे, हाँ, जइसे देखिस त दृष्टि भोग हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दृष्टि भोग, अउ दृष्टि भोग से गर्भवती हो गे। कोन हा? सत्यवती। हाँ, काली, हे नी, मत्स्य गंधा, ओकरे नाम सत्यवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो गे, ओ डोंगाच में एक पुत्र ल जनम दे दिस ओ। हाँ, पुत्र ल जनम ली तब कहे लगे, महाराज, मैं कुंवारी हंव, एक गर्भ से, हाँ, पुत्र, हे नी, कहे लगे, कन्या, तोर कुंवारीपन म कोई प्रकार के दाग नहीं लगे। ये दृष्टि भोग से पुत्र पैदा हो हे, हे नी, ये पुत्र के मैं पालन पोषण करहूं, लेकिन महतारी तिही कहाबे, एकर नाम व्यास नारायण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ व्यास काकर अवतार हे? विष्णु जी का अवतार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो पुत्र ला व्यास नारायण, हाँ, नाम पड़ गे, ओला पराशर ऋषि लेग गे। कन्या के शरीर अतका, हे नी, वो दुर्गंध रिहिसे ते महके लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम पड़ गे सत्यवती। हाँ, अब उही डोंगा में रोज पालन, हाँ, जाय त शांतनु राजा उही डोंगा में बइठ के ओला देखे लगे, निहारे लगे, कन्या ल कहे लगे, कन्या, हाँ, मैं हस्तिनापुरी के राजा हंव अउ तोला रानी बनाना चाहत हंव। कहे लगे, बात ल मोर पिताजी से करहूं भाई, हम गरीब जात, कहां के वहां मछुआरा के बेटी हंव मैं, अउ ते छत्रपति राजा महाराज, अउ तोर से मोर कइसे जोड़ मेल मिलाप कइसे होही? कहे लगे, तोर पिताजी से मैं बात करहूं। ये ओकर पिताजी कहे लगे, महाराज, हे नी, आपके अउ पुत्र हे गंगा के तरफ से। अब मोर बेटी विवाह होही त मोर बेटी के बेटा ह थोरे राजा बनही। मोर बेटी के बेटा मन कोनो नेंगी जोगी पांड़े प्रधान बने बर नी देंव मैं। कइसे? हाँ, अब मोर गरीब से का तोर मेल हे? अरे ते पटरानी खोज लेबे त बने राजघराना खोज। मोर घर के बेटी ल ते रानी बनाहूं कथस। नी मानिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नी मानिस त मन उदास हो गे। शांतनु राजा के उदासी ल देखिस ना, त देवव्रत सज्ञान हो गे रहा। देवव्रत गंगा के बेटा हे, कहे लगे, ओ पुत्र का काम के पिताजी, जे माता के पिता के दुख के हरण नी करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब, मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे। दई ददा ला खांध में बइठार के, वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे। परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे। ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक बिसराए हे। त पुत्र हो त माता पिता के हितैषी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया।